सेवालाल महाराज की। जय ज्वालामुखी जगदंबा देवी की। सती श्यामका मातोश्री की। देवतुल्य वसंतराव नाईक की। बोलो रे भाई सब संतन की। तो नाग मारो भरोसा माओले। आजेर कार्यक्रमेन मुद्दो छ। अतरा जे हमार गुरुजन, हमार गुरु बंधु शहेर ताणी ए ठिकाणेर ऊपर आमेले छ, दुरे दुरेती पामण पामणी, येन सेन आंगाडी धन्यवाद करता, ये तांडे माई नायक, कारभारी, नसाबी हसाबी, नानक्या मोठे बाई भियान सेन वंदन करताणी साधु संत वर्णन करले चले चले गेच। वंदनीय माता पिता, वंदनीय गुरुदेव, हा, अखिल भारतीय बंजारा कवि प्रेमदास बापू, एनेर चरणेर माई साष्टांग नमस्कार करताई, सेरो आशीर्वाद पाठीशी लेन कार्य सुरुवात करेर छ। पण ए ठिकाणेर ऊपर आयेर कारण छ भांडू महाराज। वा, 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 कारण रच। शेर मेळेर माई रेवाळो। वा। जन जन सेन भेटे, सेन जायवाळो। आज आपणेर माई छेचा। करताणी। कारण ओर मुद्दे सारू से हेताणी आपण ए ठिकाणेर ऊपर आवगे आणि सेज आज प्रार्थना करेचा, ओ बापूर आत्मा कतई हिय, पण ओर आत्मान त्रिकाळ शांती मळी चाय। आज ईश्वरेर चरणेर ऊपर प्रार्थना करू छु। कार्यक्रमेन सुरुवात करू छु। कार्यक्रमेन सुरुवात। तन तन भावनाती करिया सेवा भायो, एक बार होटो। तन तन मनेती करिया सेवा। तारे समाजेरी रीत बिगड़ी। यन सासुती बोलणे लाग बोरी। यन आळा कसेरो बजारिया सेवा। तन तन भावनाती करिया। तारे समाजेरी रीत बिगड़ी। यन सासुती बोलणे लाग बोरी। यन आळा कसेरो बजारिया सेवा। तन सद भावनाती करिया सेवा। हो, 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 रे सेवा। तोन एक विनंती अरदास लेताई तार समू आवा छा रे। हमार समाजेर माई जर देखेन गे, 40-50 वर्षेरे पुटेलार एकच बोडी सासून विरोध कोनी कर। हा, हा। एक बोडी वा, वा। ससरे समोर कराई पदर पडे कोनी दिनी। वा, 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 वा। एकान बाई जर बेडो लेन चली आव, हो, एकान जर हमार सरेसरी को मनक्या जर आंगेती आवगो। हा, तो बाजून बेजाव रे। आडो पदर लेताणी, हा, परमडो फेरन हुबरेवाळ हमारा औलाद। हा, वनी। आज बदल पडगो छ रे। हा, हा। आ माते न जाणू करन टासनी खपका लेगी ता। मारी भी बोडी हमीच कर री। वा, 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 पछ काई करिया के? करण केरो रे सेवा भाया, येन आळा कसेरो बसारिया, कसेरो? कारण हमार आदरणीय हमार मनोहर गुरुजी, एरे सामती 51 रुपया सप्रेम भेट आवच, मा जगदंबा सेवालाल महाराज आशीर्वाद दे। कार्यान सुरुवात करेच करन तोन केरो सेवा भाया। तोन सद भावनाती करिया। तोन तन मनेती करिया। जन्म दिने याडी बाबा बळे लागा जोर। अन येजे लागा गोर माटी के जाबे ना डोर। तारी कावडी वो टोपू पेरिया सेवा। तो ना धन मने दिया करिया हो। हो, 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 केलागे, आपण केलागे भा चार जगेर माई जे तीर्थ छ। वा, वा। हो, दी याडी पग आणि दी बापेर पग ज छ। तो ये चारी धाम जे छ, याडी बापेर पगेर माई होच। हा, वा, बेजावाच। आणि वोनून सासरवासो हिय। हा, जाणेवाळेन वच महाराज। हमने तीर्थ घडेवाळ छेचा। कती घडेवाळ छ। हम काई करेवाळ छा तीर्थेर माई जाताणी? हा, देव आहे रे तुझ्या पाशी, परी जागा चुकलाशी. घरे भगवान रेता खंदूर साहेब कत पायेवाळो। एक दन हमारा घरेवाळ केरी। हा, काई के लागतो? नेमका काई काई समाळू को लागलो। या भगवान। काई बळद समाळू, गावडी समाळू, की नाती पोत्यान समाळू? शाबास। शाबास किची काई। आम्हा एवढी आमेल तू महाराज। आणि लार मोटरेर पाणी देरी जन केला की मग नेमका काई काई समाळू? मग केला गो, मग सब समाळू छू। बरोबर छे, रोज रोज उठमुटो करन फरीस तो छोरी कोनी काई? तू फक्त एक तार मुंडो समाळ, तार मुंडो। मग केला गो, फक्त तार मुंडो जर समाळी तो अख्ख्या मग समाळू छू मग। समाळू। पण बापू आपणे माईती छोडन चले गो, कभी वेर माई चले गो रे। देवे घरेर जोडी तोडन चले गो, तोडन। चले गो। करन भजन केला गो। देवा मदला रे, मदला रे। गेरी ऊपर यासी अरे मदला रे, मदला रे, गेरी। ए बाबू, देवा मदला रे, मदला रे। ए हरी मदला रे। हात जोडू तुमान जो दयाळा। याने केरी ऊपर मदला यासी वेळा। याब मान जो रे, मान जो रे। अरे मदला रे। हात जोडू तुमान जो दयाळा। याने केरी उपमा मदला यासी वेळा। अब मान जो रे, मान जो रे। देवा मदला रे, मदला रे। हो, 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 अतेती करुणा करत रे भगवान। देव मतला रे, मतला रे, केरी ऊपर अशी घडी। हा, चुकेवाळ कोनी रे। हात जोडू छू मान जो दयाळा। काई बी कर चुकेवाळ कोनी। केरी ऊपर मतला ए सासे वेळा। बाबा तमार हातेम छेनी। पांडू महाराज, हमार समाजेर माई वात केन चले गे रे। हा, काई केला? एखादी दुश्मन हिय। बाबा। पण ओर ऊपर सुद्धा आस वेळ मत लायस, वेळ मत। तमार हमार गाडी चलायवाळो एक, चलायवाळो। चलारो जी नाव शरे नावे रोनावाडी। असी वय माई मत तोड केरी जोडी। हनु मत कर रे, मत कर रे। हरी मदला रे। ओ हो हो, करन केला गे भगवान। चलारो छी नाव शेर नावे रोनावाडी। पण असी वहेर माई म तोड केरी जोडी। ए भिया, वो गमेनी ओर सवाई। काई करिया रे? हा, केर किंमत कन कळच? हा, जायेर बादे माऊली। आपण जर एक बार जोड फुट जाय नी, जोड रो जन बाई भलाई कडी वडी मुंडो कर नाकच। हा रे। पण जोड फुट जाय जन कळच या। बादे कळ ओर किंमत। पती विना देव छाई करत। हा, कसं कळ। हा, जनाबाई धनु राठोड। ए हमार भेने सामुती, हा, 11 रुपया सप्रेम भेट आवच करन के लागे। देवा मदला रे, मदला रे। देवा मदला रे। आ बाई भियारी जोडे लगायची। आ दूध लगायची ना दूध जोडेची। हनू मत कर रे। अरे मदला रे, मदला। ओ हो हो, करन के लागे रे। बाई भियारी जोडे लगायची। हा वा। तूच लगायची, तूच तोडेची। वा वा। आचे भला शेर घडिया बणायची। हा वा नी। बणायवाळोच फोडरो छ रे। हा, ऊच फोडो छ। बांडू महाराज। हा, ऊच फोडो छ नी। कोई प्रयत्न जरी करे ना, हरगे एकला बणायवाळो माटी जर आवगो। हा, वत केरी चाले नी माऊली। कोई थांबेवाळो छेई करन भजन के लागो। हा। कुळारी रे, ते गेला रे, एक चले जाय रे। कुळारी रे, ते गेला रे। कुळारी रे। सांभाळन लीजो रे तम बाई बेना। आहा, वाटया वगड पण जाणू लागसे ना। चले जा रे, से गेला रे। सोड रे रे, से गेला रे। ए सांभाळन लीजो रे तम बाई बेना। आहा, वाटया वगड पण जाणू लागसे ना। छोड जाय रे, से गेला रे। चले जाय रे। शेरे पेक्षा वात एक घडिया वगड। आहा, कोई जाय नी केरी मरण रे यार। छूट जाय रे, से गेला रे। चले जाय रे। हो, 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 करन के लागे रे। कुळ रिये रे से एकेला रे वेग चले जाया। हा, जाणू लागेवाळो छे। आपण से हेन सीरियल नंबरेन लागरे छा। हा, देखो नी, हमार प्रभु भिया सीरियल नंबरेन लागो, ओन टिकट मळगो। वा, वा, वा। हो? आणि तम हम सुद्धा से वेताळी सीरियल लागरे छा। हा। सीरियल नंबरेती जन टिकट मळिये जन सेन जाणो छो, सेन? जाणो। पण सेर पेक्षा एक वात अवघड छ, मरणेर आड कोई जायनी। हा। करन के लागे सांभाळन लीजो तम भाई भेन। वा, वा। वाट अवघड छ। हा वा। मरणेर वाट अवघड छ नी। अवघड छ। पण आतेती जाणो छ, आतेती। शेवटेरी विनती रे, तोला सेवा। या बा तोन रे सेवा बोया सो। बेटी जनता रे बाई रे भेने। अब बाई रे भेने ना मारा बोलले रो पदा। शेवटेरी अरदास रे प्रभु बापू। अब प्रभु बापू तो मारो बोलाले। बोलो सेवालाल महाराज की।